साचो सतराम। सच सतराम समझायो। कई कार्य या कम खे असंभव या नामुमकिन समझण वाला कदे सफल या कामयाब ऐं संभव या साधारण यानी मुमकिन या सवलो समझण वाला कदे असफल या नाकाम नाहे थींदा। सोनी सचे साईं दर इहा ई अरदास त अहिड़ी सुमत ॾे जो हर कार्य खे साधारण तरीक़े सां कंदा हलूं। साचो सतराम, साचो सतराम, साचो सतराम।